डुवर्स में लगातार आदिवासी जनजाति मन कर ऊपरे विभिन्न प्रकार कर शोषण, चाहे वो आर्थिक, शारीरिक, मानसिक या फिर जोत जमीन में हेराफेरी कर बात हो, सामने आओ थे। इस सब घटे वाला घटना से डुवर्स कर विभिन्न सामाजिक संगठन मन कर कान खड़ा हो जाते। ये सब विषय वस्तु के लेके बीते कई फालाकाटा खंड का अंतर्गत जटेश्वर का सुकांत भवन में डुवर्स कर अलग अलग क्षेत्र से आवल सामाजिक अगुवा मन कर द्वारा एगो विशेष जागरूकता कार्यक्रम का आयोजन करल जाए रहे। उपस्थित रहल बाबलू माझी, अमरदान बाकला, डॉक्टर गंगा कुजूर, विकास उरांव, कमल टोप्पो सहित और भी प्रमुख। देखो पूरा रिपोर्ट। नमस्कार और सबके के जोहार। आइज हमरे STACBC social forum North Bengal regional unit कर अगुवाई में फालाकाटा ब्लॉक कर अंतर्गत जटेसर सुकांतो भवन एक कम्युनिटी हॉल में विशेष करके ST SC act atrocity act 1989 जे कि हमार आदिवासी बनकर संरक्षण कर लगिन जे एक तो बहुत बड़का कानून है, जेकर लेके एक अवेयरनेस कैंप में आज हमरे यहाँ मौजूद रहे। आज हमार यहाँ अलीपुर, जलपाईगुड़ी और कूच बिहार अन्य अन्य बहुत सारा डिस्ट्रिक्ट कर बहुत सारा सोशल वर्कर मन मौजूद रहन। विशेष करके एट्रोसिटी एक्ट कर लेके हमरे भविष्य में किस तरीके से इम्प्लीमेंट करवाई सकेल ई केस के हालांकि आज हमरे देखे पारो थी हमरे कि एट्रोसिटी एक्ट जे कि आदिवासी का सबसे बड़ा कानून है कि हमरे देखे के पारिला ई केस सही तरीके से इम्प्लीमेंट नहीं होएला, जेकर लेके हमारा सोचना है जे इकर लेके कहीं ना कहीं जे साधारण पब्लिक है से मन के जानकारी का अभाव कारण और साथ ही जे प्रशासन भी के सही तरीके से काम नहीं करेला, जेकर लेके हमें बहुत ही दुखी है। तो ई केस के भविष्य में सही तरीके से इम्प्लीमेंट हो और हमार जे आदिवासी मन का हक और अधिकार है हमिन से जे अन्याय मन होएला जेकर ते हमिन कर लेकिन प्रोटेक्शन जे एक्ट बना ले से एक्ट सही तरीके से इम्प्लीमेंट हो और भविष्य में हमिन बचाल रह सको और हमिन भी जाते भविष्य में कोनो जगह में कोई के हमिन एक ठो डट के रह सको और हमिन का कोनो नुकसान ना हो, से लेके हमरे यहाँ मौजूद रहे। हमारे साथ में बहुत सारा यहाँ अतिथि मौजूद रहन। हमारे साथ में यहाँ मौजूद रहन डॉक्टर गंगा कुजूर जी जे कि STACBC social forum का वाइस प्रेसिडेंट है कर। आज हमरा यहाँ मौजूद रहन ये कर दलगांव चाय बागान फालाकाटा ब्लॉक का सोशल वर्कर सीत बेग जी। हमारे यहाँ मौजूद रहन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद से बाबलू माझी जी, अमरदान बाकला जी और भी बहुत सारा यहाँ हमार अतिथिगण मन तथा समाज सेवी मन यहाँ मौजूद रहन। बहुत बड़ा उद्देश्य है कि यहाँ पर आदिवासी मन कर जमीन ना गलत तरीका से दूसरा जाइत मन जन चल जाते हैं तो मन बहुत सारी चाहे कानून के ऊपर तो जानकारी न थे उकर रियायती लेवल है मन हाई कोर्ट में भी जाए ना, लेकिन उनके सही उकर रोले उपचार नहीं मिलेगा। तो एट्रोसिटी के अंदर में कर में कानून में प्रावधान है कि कोई भी आदिवासी मन दूसरा जाइत के जमीन के अगर अतिग्रहण कराना, जबरदस्ती कराना, गैर कानूनी तरीके से उनका अधिग्रहण कराना, उस हालात में उनके कैसे मिले। तो एक मेन उद्देश्य है जगह बहुत बड़ा चीज उनके एक सुरक्षा देने के लिए campaign awareness campaign atrocity act के अंतर्गत में। और जमीन के विशेष मेन मुद्दा रहे जमीन के, जमीन यहाँ आदिवासी मन के जमीन गलत तरीका से किया जाता है। आदमी मन तो जमीन के दूसरा मन गलत तरीका से ले लवा था, साथ साथ में सरकार भी मन के मदद करा तो यहाँ गलत तरीका से रजिस्ट्री हो जाते, गलत तरीका से दूसरा जाइत के चल जाते। कानून जो है land and land reform अंतर्गत में जो प्रावधान है उनके सुरक्षा है चैप्टर 2 के अंतर्गत में कर में कोई रियायती नहीं मिलेगा, लेकिन इकर में कुछ क्रिमिनल सिविल कानून है, क्रिमिनल कोर्ट कानून में लगाया देवल गलत है, से ले कर ऊपर एक्शन जल्दी होएला। तो कानून के अंदर में प्रावधान के अंदर में 2 महीना के अंदर में मन के देवे है विक्टिम के कंपनसेशन और मन के वापस जमीन को वापस करे के बात है। तो ये सब चीज के प्रधान के उनके जानकारी देवल जाते है ताकि आदिवासी के जमीन के सुरक्षा देवल जाए और गलत तरीका से दूसरा जात के ऊपर में ये ना जा सके। हम मीटिंग में बहुत सा आदमी कंप्लेन बहुत सा अपन टुकड़ा के दे हैं पेश करा है तो कर में उमन कर कागज के ऊपर में देखल जाए और उकर में सही प्राइमा फेसी अगर उमन के मिल जाए तो उकर ऊपर में कर एट्रोसिटी के ऊपर में केस कराल जाए, FIR कराल जाए और उकर में प्रोसीडिंग कराल जाए। धन्यवाद।